हर हर मैया भवानी की जय, कार्तिक गणेश की जय। ताई आप सबके बीच में बहुत सुंदर भगवान के भजन लेके आइल बानी। हम सिंगर रंभा देवी रंभा शिव चर्चा गीत चैनल के माध्यम से आप सबके जितना भी हमारे श्रोता गण बानी सबके पैर छू के प्रणाम करतनी। आई यह गीत में ही दर्शावल गइल बा कि राजा हिमांचल का देखी के शादी करत अरे ओइसन बौराह बर से। आई कहे के बा कैसे, ऐसे कि सारा दुनिया जानता कि हमनी के भगवान जोगी फकीर हैं, लोग बौराहवा बाबा कहेला। तो आई दीदी बहुत सुंदर भजन बा, रउरा सब बड़ा प्रेम से सुनब, आई भजन के आनंद उठाइब। अगर अच्छा लगे तो हमारा चैनल के लाइक सब्सक्राइब और साथे साथे कमेंट में हर हर महादेव भी लिखब। कहे के बा कैसे, का देखी हिमांचल राजा, का देखी हिमांचल